Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum, dear students. Today we will start class 10th Pakistan study unit number 1st यानी कि history of Pakistan. In this chapter we will discuss the government system and situations of Pakistan from 1970 to 2013. Before to start our main topic, we are going to define the word history. So, the word history means the study of past. The word history means the study of past, यानी कि गुजरे हुए हालात व वाक़यात को तारीख़ का नाम दिया जाता है. गुजरे हुए हालात व वाक़यात को तारीख़ का नाम दिया जाता है. As today we are connected to the past invention and events etc. But it is important that how we are learning the past events. So for this purpose we use calendars. इस मकसद के लिए हम कैलेंडर्स का इस्तेमाल करते हैं. So let's to say something about the calendars. So remember that there are 4 main calendars which we used our daily life, which are number first BC calendar. BC calendar से मुराद यानी कि बिफोर क्राइस्ट, यानी ईसा अलैहिस्सलाम के पैदाइश से पहले जितने भी हालात व वाक़यात गुजरे हैं उनको बीसी कैलेंडर में ज़िक्र की गई है. लेकिन अब बीसी कैलेंडर में हैरानगी की बात यह है कि ये बाकी कैलेंडर से मुख्तलिफ है. कैसे? क्योंकि ये कैलेंडर डिसेंडिंग ऑर्डर में है, यानी कि इसमें जो तारीख़ ज़िक्र है वो ऊपर से नीचे की तरफ है, यानी कि ये कैलेंडर ऊपर से नीचे की तरफ तारीख़ बता रहा है. यही वजह है कि जब ये कैलेंडर 0 डिजिट पर आता है तो फिर फर्स्ट डिजिट से ईसवी कैलेंडर शुरू हो जाती है. While the second is AD calendar. AD का मतलब है एनो डोमिनी, यानी कि पैदाइशी ईसा अलैहिस्सलाम. अब BC कैलेंडर जब 0 पर आता है तो 1 से पैदाइशी ईसा अलैहिस्सलाम यानी कि ईसवी कैलेंडर शुरू हो जाती है. ये ईसवी कैलेंडर हमारे पाकिस्तान में बल्कि सारी दुनिया में काफ़ी इस्तेमाल हो रहा है, यानी कि सबसे ज़्यादा इस्तेमाल दुनिया में मौजूदा हालात में एडी कैलेंडर का है. तो पैदाइशी ईसा अलैहिस्सलाम से ऑनवर्ड जितने भी हालात और वाक़यात गुज़रे हैं तो उन तमाम हालात और वाक़यात को ईसवी कैलेंडर में ज़िक्र किए गए हैं. एडी कैलेंडर यानी ईसवी कैलेंडर जिसमें मौजूदा सेंचुरी जो है वो 21st है, 2020 21st सेंचुरी इसमें अब कंटिन्यू है. फिर इसके बाद थर्ड नंबर कैलेंडर जो है बकरमी कैलेंडर, जिसे हिंदू मेट कैलेंडर का नाम भी दिया जाता है. यह कैलेंडर हमारे मुल्क पाकिस्तान में ज़्यादातर जो ज़मींदार लोग हैं वो इस्तेमाल करते हैं. इस कैलेंडर के महीनों के नाम जो है वो जैसे सावन, चैत वगैरह वगैरह, इस किस्म के महीनों को बकरमी कैलेंडर का हिस्सा करार दिया गया है. तो बकरमी कैलेंडर ये हिंदू मेड कैलेंडर है, लेकिन ये ज़्यादातर इस्तेमाल नहीं किया जाता. फिर इसके बाद फोर्थ नंबर
دا لاسٹ ہجری کیلنڈر ہے. تو ہجری کیلنڈر یہ بھی زیادہ استعمال ہوتا ہے. اے ڈی کے بعد دوسرے نمبر پر ہجری کیلنڈر ہے. ہجری کیلنڈر سے مراد جب پیغمبر خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے مکہ سے مدینہ ہجرت کی تو اسی دن سے ہجری کیلنڈر شروع ہوا ہے. تو یہاں پر یہ بات ذہن میں یاد رکھ لیں کہ بعض حالات اور واقعات ایسے بھی ہیں جن کو ہم اے ڈی کیلنڈر اور ہجری کیلنڈر دونوں میں ذکر کرتے ہیں. ہجری کیلنڈر میں اب 1441 ہجری جو ہے وہ سٹارٹ ہے. کلاس 9th میں ہم نے ہسٹری آفٹر میکنگ آف پاکستان ہسٹری 1 کے بارے میں ہم نے ڈیٹیل کے ساتھ ڈسکشن کی تھی. اب ہم سیکنڈ سٹیپ آف ہسٹری آفٹر میکنگ آف پاکستان پر ڈسکشن کریں گے جو کہ 1970 ٹو 2013 تک ہے. سیکنڈ سٹیپ آف ہسٹری میں ہم ڈسکشن کریں گے. اس میں جو گورنمنٹس ہیں وہ یہ ہیں. نمبر 1 ذوالفقار علی بھٹو. ذوالفقار علی بھٹو دا گورنمنٹ آف ذوالفقار علی بھٹو یعنی کہ پاکستان پیپل پارٹی. یہ گورنمنٹ 1971 سے شروع ہو کر 1977 تک موجود ہیں. جبکہ اس کے بعد سیکنڈ نمبر ضیاء الحق گورنمنٹ ہے ماشاءاللہ جو 1977 سے شروع ہوتا ہے اور 1988 پر ختم ہوتا ہے. پھر اس کے بعد دوبارہ پاکستان پیپل پارٹی ہے جو کہ 1988 سے شروع ہو کر 1990 تک. پھر 1993 سے شروع ہو کر 1996 تک اور پھر 2008 سے شروع ہو کر 2013 تک پاکستان پیپل پارٹی کے گورنمنٹس ہیں. پھر اس کے بعد پاکستان مسلم لیگ نون 1990 سے شروع ہو کر 1993 تک اور 1997 سے شروع ہو کر 1999 تک. جبکہ اس کے بعد دوبارہ ماشاءاللہ پرویز مشرف لگاتا ہے اور یہ ماشاءاللہ 1999 سے شروع ہو کر 2008 پر ختم ہو جاتا ہے. پھر اس کے بعد یہ 2008 سے 2013 تک پیپل پارٹی کی گورنمنٹ آتی ہے. ان تمام گورنمنٹ پر ہم تفصیل کے ساتھ بات کریں گے نیکسٹ لیکچرز میں. تو آپ کے لیے آج کا لیکچر کاپی ہے جسے ہم ریویو کا نام دیتے ہیں. اس میں آپ کا ہوم ورک یہ ہے کہ میمورائز دا گورنمنٹس فرام ذوالفقار علی بھٹو 1971 ٹو پریزیڈنٹ آصف علی زرداری 2013 نیملی اینڈ ڈیٹ وائز. تھینکس اے لاٹ.